अवां ॾिसी रहिया आहियो KTV वर्ल्ड ऑफ न्यूज़ यानी ख़बरुनि जी दुनिया। استاد कमर खोसो जी याद में सिंधी अदबी संगत शाख लखी गुलाम शाह तरफां प्रेस क्लब लखी गुलाम शाह जे सहकार सां सालगरह सारोणियूं ऐं यादगार मुशाइरो थी गुज़रियो। अॼु तारीख़ 1 फरवरी 2022 ते रोज़ अंगारे ते प्रेस क्लब लखी गुलाम शाह जे सहकार सां सिंध जे नामियारे शाइर अदीब उस्ताद अल शरा कमर खोसो जी सालगिरह तक़रीब सारोणियूं ऐं यादगार मुशाइरो सिंधी अदबी संगत शाख लखी गुलाम शाह तरफां थी गुज़रियो। प्रोग्राम जी सदारत ख़ूबसूरत शाइर गौर सिंधीअ जन कई। सिंधी अदबी संगत जो मरकज़ी ऑडिटर सजाद मीरानी, सांवल मीराली, एहसान जेव, हाकिम गुल, बदर कमर खोसो जन ख़ासि महिमान तौर शिरकत करे कमर खोसो जो सारोणियूं सारे यादि ताज़ी करे छॾी। प्रोग्राम में शाइरनि अदीबनि सुगड़नि साथियुनि शिरकत कई। उन्हनि में गौर सिंधी, गनी गमदिल, गुलाम अहमद गाज़ी, तबसुम गुल, हसन महर, नबी बख्श, नबन महर, नाज नसरुल्लाह महर, मोहम्मद यूसुफ खोसो, अरशद खोसो, सागर अब्दुल कादिर महर, अशरफ अली महर, सुगड़ हिदायतुल्लाह मेमन, मंजूर महर, नौजवान शायर ऐं सहाफ़ी राजेश राज दीवान, अयाज़ अली महर, रागी अमान लाइ दायो, कौड़ल कुर्बदार, इनायत वारपाणी, अर्ज़ मोहम्मद अबड़ो, सुगड़ पठान फ़कीर महर, मखमूर अमरोटी ऐं जीअंद अली महर, प्रेमी वकार शिरकत कई। सभिनी शाइरनि अदीबनि बदर कमर खोसो जी अॻुवाणीअ में उस्ताद कमर खोसो जी सालगिरह जो केक कटे शाइरीअ ज़रिए भेटा पेश कई। आख़िरी सदारत ख़िताब कंदे अदीब शाइर गौर सिंधी उस्ताद कमर खोसो खे यादि कंदे चयो त कमर खोसो अदबी संगत ते लखी गुलाम शाह जी सूंह हो ऐं असां सभु शाइर अदीब उन जी ख़ुशबू आहियूं। उस्ताद कमर खोसो जी अॼु सालगिरह जे ॾींहं ते दोस्तनि यादगार तक़रीब कोठाई आहे। उन्हनि खे जस आहे जो पंहिंजनि मोहसिननि खे अहिड़ी मानाइते अंदाज़ में यादि करे सिंधी अदब में हिकु नई रिवायत विझी मोहबतूं जीआरे रहिया आहिनि। प्रेस क्लब लखी गुलाम शाह जे सहकार सां सिंधी अदबी संगत शाख लखी गुलाम शाह खे अहिड़े पुरवकार तक़रीब मुनक़िद करण ते दाद ॾिजे थो। ख़बरुनि जी दुनिया।